बा हमरो जिला जवार में नामों से मचे तबाही हो। जनुआ के ठोकल कौनो थाना में रिपोर्ट न तोहर लिखाई हो। अरे हर जगह लिखाई चर्चा बा हमरो जिला जवार में नामों से मचे तबाही हो। जनुआ के ठोकल कौनो थाना में रिपोर्ट न तोहर लिखाई हो। जनुआ के जान हई ओकर सामान हई कहते हैं जिंदगी झांड में। कावना के बोल पट्टी करेली घमंड बोलेली अंडसंड आगे लगे बरमुंड में। सच का जनुआ हमार हो बिहार के दबंग तब करेले घमंड गोली मारे परखंड में। राइटर दिनेश बकेश बकेतना बुझिया ना ये कहलायक बा। पुलिस थाना सलाम ठोके रोज दिन मजनुआ हमार खलनायक बा। अरे का करी रे बुझला राइटर दिनेश बकेश बकेतना बुझिया ना ये कहलायक बा। पुलिस थाना सलाम ठोके रोज दिन मजनुआ हमार खलनायक बा। बाबा दिल खुश तोहर खून ले है चूस भर दी है खांडे खांड में। रे सुन कावना के बोल पट्टी करेली घमंड बोलेली अंडसंड आगे लगे बरमुंड में। जनुआ हमार हो बिहार के दबंग तब करेले घमंड गोली मारे परखंड में। रे कावना जिला के ह आजमगढ़ यूपी के हा। नंदिनी रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।